जानकी सीरीज प्रेजेंट। बोला बोला छठी मैया की रिकॉर्डिंग बाय दिया फिल्म्स। बोला बोला छठी मैया की रथी सवार होके जल्दी से आई नइखे हाथ अब लेट न लगाई नइखे हाथ अब लेट न लगाई रथी सवार होके जल्दी से आई नइखे हाथ अब लेट न लगाई गाला बपिया सलिया के ओ मोदी ढार द गाला बपिया सलिया के ओ मोदी ढार द सुन ये सूरज देवा बाहर कहरु सल तबो तनी समुहावा उघार दबो सुन ये सूरज देवा बाहर कहरु सल तबो तनी समुहावा उघार द बोला बोला छठी मैया की और रख के बेड बीतल मिनटों में रात बीतल उगी है सूरज गोसाइया उगी है सूरज गोसाइया जगमग दिन भइल सबे मालिन भइल मीठा बोली उड़ेले कोइलिया जवानी हक बाटे तोहरे हमरा के हक द जवानी हक बाटे तोहके हमरा के हक द सुन ये सूरज देवा बाहर कहरु सल तबो तनी समुहावा उघार द सुन ये सूरज देवा बाहर कहरु सल तबो तनी समुहावा उघार द बोला बोला छठी मैया की तनी समुहावा उघार द राइटर रबीरे राज गीत करिया शीतल प्रेमी गावे छठ के गीतिया छठ के गीतिया जौन जवन खोजले बानी जौन बासु फूलिया फल फूल देले बानी बाटे मिठाइया तमी पर कस भैया आइले नु घटिया तमी पर कस भैया आइले नु घटिया सुनिए सूरज देवा बहनी कारू सल तबो तनी समुहावा उघार दिहा सुनिए सूरज देवा बहनी तबो तनी समुहावा उघार द रथ सवारी होके जल्दी से आई नइखे हाथ अब लेट न लगाई गाला बपिया सलिया के अमृत ढार द गाला बपिया सलिया के अमृत ढार द सुन ये सूरज देवा बाहर कारू सल तबो तनी समुहावा उघार द